संगवारी हो, आज के आगाज के अगर बात करे जाए, फिल्म गुइयां जेकर बेसब्री से इंतजार रहिसे दर्शकगण मन ला, आज ओकर रिलीज हो गए हे, भव्य शुभारंभ होइस हे प्रभात टाकीज में। अउ एक बेहतरीन स्टोरी लेके हमर अमलेश नागेश सर आज स्टार कास्ट लेके आए हे, पूरा टीम वर्क आहे गुइयां के। अउ आज के हाउसफुल के नजारा देखे जा सकत हे। आज प्रीमियर शो रहिस हे अउ प्रीमियर शो में लोगन मन ह एकदम मंत्रमुग्ध होके फिल्म के आनंद उठाए हे। तो आओ हमर जो दर्शक दीर्घा हे ओकर मन से जानथन कि फिल्म कैसे लगिस अउ का कुछ संदेश मिलिस हे। के बात करे जाए तो आज प्रभात टाकीज में 8 दिसंबर के ये रिलीज होइस हवय अउ ये प्रीमियर शो के बाद के नजारा हे, जेमा सब झन अपन अपन तरीका से लोगन मन ह ये फिल्म के आनंद उठावत हवय। काफी दिन के बाद ये ऐसे फिल्म जोन प्रदर्शित होइस हवय छत्तीसगढ़ के सिनेमा घर में, जेन ह अमलेश नागेश अभिनीत फिल्म हे, जेमा हेमा शुक्ला साथ दे हवय। निर्माता निर्देशक मन भी बहुत बखूबी हे, जेमा नवल दास मानिकपुरी जी के संगीत हे, मोहित साहू जी के निर्माता हे, अउ हमर मानिकपुरी जी के मन निर्देशन हे, मनीष मानिकपुरी जी के। देखे सकत हो कतका स्टारडम हे, पैर रखे भी जगह नहीं हे, लोगन मन अंदर के अंदर, बाहर के बाहर ही फंसे हुए हे। नेक्स्ट हमर मानिकपुरी जी से बात करथन, कैसे हे सर, बताओ फिल्म के बारे में। अब फिल्म के बारे में तो मैं जतका भी बोलूँ मतलब कम होही, इतना अच्छा लगिस, काबर कि मैं खुद गीतकार हूँ, संगीतकार हूँ फिल्म में। मैं बड़ा अच्छा लगिस मोला देख के, जनता मन के प्यार आशीर्वाद ला देखत हो तो बहुत अच्छा गुइयां पिक्चर बड़ बढ़िया लगिस। अच्छा डायरेक्शन होए, कलाकार मन अच्छा अभिनय करे, जतेक भी कलाकार अपन अपन एमा जी चुके हे बढ़िया, बहुत अच्छा लगिस। अउ साथ ही साथ काफी दिन के बाद ले शुरू होगे मया कहानी के बाद से एक गैप रहिस हे, वो गैप ला पूरा करके ये गुइयां फिल्म प्रदर्शित होइस हे, जेन गांव के स्टोरी लेके गांव के दशा अउ दिशा सुधारे के बहुत बड़े मैसेज लेके चलत हे नशा मुक्ति बर, ओकर बर का बोलहू? नहीं, नहीं, बहुत सुंदर एमा संदेश भी हे अउ अमलेश नागेश ला एक अलग एमा देखे जात हे, माने अभी भी तक के ओकर सिर्फ कॉमेडियन के रूप में जाने जात रहिसे, लेकिन अमलेश नागेश के नेगेटिव का माने रोल इतना प्यारा लगत हे, बहुत ही जनता पसंद करही, आशीर्वाद दिही छत्तीसगढ़ के जनता, मोला निसंदेह हे कि काफी वो मिलही, ओकर मन के प्यार दुलार मिलही जनता। कहीं ना कहीं साउथ स्टैंडर्ड में पहली बार इतना बड़ा कटआउट देखे बर मिलत हे। अमलेश नागेश अउ क्रांति दीक्षित ला जैसे लगथे कि, ऐसे लगथे कि साउथ के मतलब हीरो मन के माने फाइट चलत हे, ऐसे लगथे। तो कहीं ना कहीं हमर छालीवुड इंडस्ट्री के एक नया दौर स्टार्ट हो गए। बिल्कुल, छालीवुड अब तो ऐसे हे कि बिल्कुल बॉलीवुड के हम टक्कर मारबो, छालीवुड के कलाकार मन अउ यहाँ के स्टोरी, यहाँ के फिल्म। हाँ, तो कहीं ना कहीं फर्स्ट टाइम ऐसे भी देखे जात हे कि फिल्म गुइयां के फिल्म बाकी हे, जेन पार्ट 2 के तैयारी के बात पहली से कह दिए, ओकर बारे में का बोलहू क्लाइमेक्स में? नहीं, नहीं, बिल्कुल, वो तो बहुत अच्छा बात हे। पार्ट 2 एक बार आए तो मैं तो समझता हूँ कि वो बहुत लंबा खींची। तो बहुत बहुत धन्यवाद सर। जाते जाते हमर दर्शक मन ला जेन देखे बर नहीं आए, ओकर मन बर का अपील करहू? नहीं, मैं तो पूरा छत्तीसगढ़ के जनता ला अपील करत हूँ कि गुइयां फिल्म ला आके देखें। काबर के मैं एमा गीतकार हूँ, संगीतकार हूँ, डायरेक्टर भी मनीष मानिकपुरी मोर लड़का हरे, अउ एमा जतेक भी कलाकार हे इतना प्यारा अभिनय करे हे। अमलेश तो फिर वो तो कलाकार है ही हे, अउ छत्तीसगढ़ के सब जनता मन देखें गुइयां, एक बार देखे के बाद लगही कि वाजिब में फिल्म आए हे। कोई प्रकार के माने अपोजिट बातें ही नहीं हे, मतलब फिल्म में, यानी बहुत सुंदर पूरा परिवार ला लेते हुए एक प्यारा पिक्चर बने हे, जेकर नाम हे गुइयां। बहुत बहुत धन्यवाद देता हूँ मैं मोहित साहू जी ला भी, निर्माता महोदय जी ला अउ निर्देशक महोदय जी ला अउ पूरा टीम ला। बहुत अच्छा गूंथे गए हे गुइयां, जेमा महू ला एक हिस्सेदार बनाए हे गीतकार संगीतकार के, अउ मैं ओमा पटेल के रोल भी करे हूँ गाँव में पिक्चर में, वो बड़ा बढ़िया लगिस मोला। अउ जनता मन से निवेदन हे कि आके बढ़िया देखें पिक्चर ला, नहीं तो बहुत पछताही घलो। कहीं ना कहीं अपन गीत अउ संगीतकार के भूमिका निभात अउ एक गाना गुनगुनात सर आप मन के। मैं गा दंव? हाँ, बिल्कुल, स्वागत हे सर। अरे काने के बाली म, होठ के लाली म, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। दूसरा बहुत प्यारा गाना, पिउरा पिउरा फभे तोर लुगरा। ये भी गाना बहुत, यानी जतेक भी गाना हे, वो गुइयां वाला गाना, तोर चेहरा सुरतिया भी सब देखत रहे, मन ला मोहत हे तोर सुरतिया, मन ला मोहत हे तोर सुरतिया, दिल म समा गे तोर। तो प्यारा प्यारा गीत संगीत भी बने हे, बड़ा बड़ा अच्छा कलाकार मन गाए हे, सुनील भाई, अनुराग शर्मा, चंपा, जतेक कलाकार एमा भागीदारी हे। मैं तो कहता हूँ कि गुइयां गुथा गे। कहीं ना कहीं नवल दास सर मानिकपुरी जी हा लोक कला मंच में तबाही मचाए के बाद आज छालीवुड में तबाही मचाए बर बैक टू बैक अपन गीत संगीत के माध्यम से लोगन मन लुभाए के प्रयास करत हे। कैसे लगत हे सर, लोगन मन के प्यार पाके? देखा, लोक कला मंच के माध्यम से मया पाए, अब फिल्म इंडस्ट्री में भी लोगन के, दर्शक के प्रेम मिलत हे सर। मैं अभी छत्तीसगढ़ में लोक कला मंच से तो मैं 50 साल मोर पार होवत हे, लेकिन छत्तीसगढ़ी फिल्म में पाँच छह फिल्म में मैं संगीत दे डारे हूँ और गीत तो रचना करबे करता हूँ। तो जेन फिल्म के माध्यम से जेन जनता से मोला आशीर्वाद और प्यार मिलत हे, मोर लिए ऐसे हे कि मैं तो रत्न ल पा गया हूँ। यानी जतका मोला चाहिए प्यार दुलार, वो मोला मिलत हे। बहुत अच्छा लगथे कि मोर बेटा खुद डायरेक्टर हे मनीष मानिकपुरी, और ओकर बाद मोला गीतकार, संगीतकार और अभिनय करे के मौका मन मोला देथे। नवल दास मानिकपुरी। और कहीं ना कहीं लोक कला मंच के आप मन 50 साल के दौर पूरा करे हो, ओकर अनुभव ला अउ अभी के फिल्म इंडस्ट्री के अनुभव ला अगर शेयर करहू तो का कुछ रोमांच लगथे सर एमा? वो हर हमर लोक कला मंच हे, हमर वो गांव गांव में खेलन रहेन, ओकर भी एक बहुत बड़े अनुभव हे। और आज के फिल्मी दुनिया के अनुभव भी एक ऊंचाई के शिखर हे। काबर के जड़ से और फिर पाना डगैचा फोड़थे, और पहला जड़ हमर लोक कला मंच हर आय। वही लोक कला मंच के जतका कलाकार मन आज पर्दा में आके और पूरा देश दुनिया में जाथे और नाम कमाथे, ये फिल्म के बहुत बड़े पहचान। तो हमर दर्शक दीर्घा मन तो खुश हो गए। तो आगामी ऐसे गीत संगीत के का तड़का लगाना, आप मन के गीत में तो झूम चुके हैं, आनंदित हो चुके हैं दर्शक दीर्घा मन ह, तो अउ का लुभाए प्रयास रही आप मन के अब संगीत के माध्यम से? मैं पहले तो भाई गीत संगीत में ही प्रयास करहूँ लुभाए के। अभी मोर अभी अउ फिल्म के तैयारी चलत हे, अभी तो अमर शहीद वीर नारायण के फिल्म के तैयारी चलत हे, ओकर ऑडिशन से मैं आया हूँ धमतरी से, और वो बहुत जल्दी चालू होही। बाघिन फिल्म और दोनों के अभी ऑडिशन चलिस। तो अब हमर छत्तीसगढ़ बॉलीवुड के टक्कर में रही, नो डाउट। तो कहीं ना कहीं आप मन ह मनीष मानिकपुरी जी के एक पिता भी हो, तो पिता के दृष्टि से आप मन ओकर निर्देशन ला कैसे देखते? मनीष मानिकपुरी वो हर अपन मेहनत, अपन कला से ही वह कुछ भी काम करत हे। मैं ओकर बारे से अगर कुछ भी बोलूँ तो अपन पुत्र के बारे से बोलत हे, ये बात आही। लेकिन मैं मनीष मानिकपुरी ला जनता जनार्दन मन बहुत अच्छा आशीर्वाद देथे, सुपर डायरेक्टर के नाम से ओला बोलथे तो मोर सीना तन जाथे एक बाप के नाते। तो सबसे बड़ी उपलब्धि तो यही हो सकथे कि एक पिता के लिए कि ओकर बेटा के नाम अतना गौरव से ले जाथे। बहुत गौरव से मनीष मानिकपुरी के नाम लेथे। जतका बड़ इहाँ के डायरेक्टर हे सम्मानित सतीश जैन जी मन ओला सिर चढ़ा के बात करथे मनीष मानिकपुरी के नाम ला, तो मैं गर्व से फूल जाता हूँ। और मैं कहता हूँ कि क्या बात है, भगवान ऐसना पुत्र सब ला देना चाहिए। हाँ। मनीष मानिकपुरी जी। तो बहुत बहुत धन्यवाद सर, हमारे चैनल से जुड़े बर। धन्यवाद। टाकीज के नज़ारा हे, लोगन मन ह सेकंड शो के तैयारी चलत हे और भीड़ तो देखे सकत हो, खड़े होए के जगह नहीं हे। लोगन मन ह, क्रिएटर मन भी बखूबी अपन बारी के इंतजार करत हे। अउ अमलेश नागेश सर के पहली बार अतका बड़ कटआउट देखे बर मिलत हे। हमर छत्तीसगढ़ के ऐतिहासिक फिल्म कहे जा सकथे, जोन ह एक समाज के दशा अउ दिशा सुधारे के भी प्रयास करही। अउ देखे सकत हो लोगन मन ह अपन अपन तैयारी में कैसे जुटे हुए हे। अउ बड़े बड़े पोस्टर के साथ यहाँ भव्य शुभारंभ हो चुके हे प्रभात में। जैसे प्रभात किरण, जैसे बिहनिया के किरण जो होथे, वही प्रकार से गुइयां के शुभारंभ हो चुके हे। लोगन मन के बात करें तो सब झन ह अपन अपन तौर तरीका से एकर फिल्म के आनंद उठावत हे। अगर ऑडियंस मन से भी बात करे जाए तो देखे सकत हो, अभी तो अंदर से लोगन मन अभी निकले नहीं हे। सेकंड शो में जाए के तैयारी हे, टिकट काउंटर के बारी चालू हो चुके हे। अउ देख सकत हो, अउ अभी धीरे धीरे करके स्टार कास्ट मन अंदर से बाहर आही। हमर तरुण सर से भी बात करबो। कैसे सर, कैसे लगत हे आज के ऐतिहासिक पल, जेन गुइयां के काफी दिन से इंतजार रहिस हे, वो आज हाल ही में शुभारंभ हो गए? नहीं, बहुत अच्छा लगत हे। आज हमर एन माही फिल्म प्रोडक्शन के गुइयां फिल्म जाला पब्लिक ला, पूरा छत्तीसगढ़ के दर्शक मन इंतजार करत रहिस हे। मोहित साहू जी के प्रोडक्शन हाउस के साथ में हमन लेकर के आए हन फिल्म ला गुइयां। आज से पूरा छत्तीसगढ़ के 38 से 39 सिनेमा घर में फिल्म लगे हे। रायपुर, भिलाई, दुर्ग, धमतरी, भाटापारा, बिलासपुर, सब जगह के दर्शक के लिए फिल्म हे। सिंगल स्क्रीन, मल्टीप्लेक्स सब जगह हे। ऑडियंस मन जहाँ चाहे वहाँ जा करके टिकट लेकर के फिल्म देख सकते हैं। अब पहले हम फिल्म देखत रहे मनोरंजन के लिए, और अभी एक जोन फिल्म चलत हवय, जेन ह मनोरंजन के साथ साथ में गांव देहात के दशा और दिशा सुधारे के भी एक मैसेज छोड़त हे, ओकर पर का कुछ बोलबो? नहीं, नहीं, ऐसे नहीं है। फिल्म हमेशा से समाज के एक, फिल्म ला हमन समाज के एक आईना बोलथन। हमेशा से फिल्म में एक मैसेज रहिथे, चाहे आप ब्लैक एंड व्हाइट फिल्म के जमाना की बात से कर लो, चाहे आज के नए युग के सोशल मीडिया, टेक्नोलॉजी, जितना भी सब बदल चुके हैं। पहली एक अलग प्रिंट के साथ में फिल्म देखत रहेन, आज हमन एक नया सैटेलाइट सिस्टम के साथ में फिल्म देखथन, लेकिन फिल्म में मैसेज शुरू से रहे। एक मनोरंजक तरीके से निर्माता निर्देशक मन अपन फिल्म के कहानी के साथ में हमेशा दर्शक के लिए संदेश के साथ में जरूर फिल्म बनाए। और हमर छत्तीसगढ़ी फिल्म में भी, चाहे वो मोर छुइयां भुइयां के बात हो या चाहे गुइयां के बात हो, हर फिल्म में एक मैसेज जरूर रहिथे। अब वो दर्शक मन के ऊपर रहिथे, वो मन अपन कैसे लेथे। और फिल्म के अंदर में भी एक बहुत अच्छा मैसेज है गांव के, शहर के सभी दर्शक के लिए। और मैं दर्शक मन से अपील करता हूँ कि वो मन सिनेमा घर में आए, फिल्म ला देखें, एंजॉय करें। बहुत अच्छा फिल्म बने हे। कहीं ना कहीं काफी दिन के बाद ऐसे फिल्म के इंतजार रहिस, जेन हा लोगन के दिल लुभाए, तो दर्शक मन हा खींचे चला आए। तो कैसे लगा सर ऐसे फिल्म ला आज प्रदर्शित करके? नहीं, नहीं, बहुत बहुत अच्छा लगथे, बहुत खुशी होथे। सच में ये साल 2023 में, मतलब, ये फिल्म बहुत ही बहुप्रतीक्षित फिल्म रहिस हे, बहुत ज़्यादा चर्चा में रहिस फिल्म। ये फिल्म के दर्शक मन बहुत बेसब्री से इंतजार करत रहिस हे। जब फिल्म के हमन पहला पोस्टर डाले कि 8 दिसंबर को फिल्म रिलीज होथे, वही समय से दर्शक मन के एक रहिस हे कि फिल्म को देखने के लिए हम लोग बहुत ज़्यादा एक्साइटेड हैं करके। तो बहुत बहुत धन्यवाद सर, और बहुत बहुत शुभकामनाएं कि पिक्चर लंबा समय तक चले। जय जोहार, जय जोहार। अब देखे सकथो तो भीड़ भाड़ के तो नज़ारा ऐसे है कि अब निकलना मुश्किल हो गया, घुसना तो घुस गए, निकलना मुश्किल पड़ गए। देखे सकथो अब धीरे धीरे करके लोगन मन अपन अपन पारी से। कैसे लगिस पिक्चर देख के, कुछ बताओ पिक्चर के बारे में? एक नंबर। एक नंबर। कुछ बताओ सर गुइयां के बारे में, कैसे लगी फिल्म? मस्त पिक्चर। का कहना चाहते? काफी दिनों के बाद ऐसे फिल्म नजर आई सब। आओ भाई शीतल भाई, कैसे लगिस हे? सब एकदम मजा आ गया पिक्चर। हैं? ऐसे पिक्चर लगना चाहिए। अरे जरूर जरूर, आओ आप देखिए। और हीरोइन भी आ गए हैं, कैसे लगी मैडम फिल्म करके और कतका दर्शक मन के बीच में आज खुशी जाहिर करो? मैं तो आप मन से पूछना चाहता हूँ कि आप मन ला फिल्म कैसी लगी? अरे दर्शक मन तो मंत्रमुग्ध हो गए आपके डबल किरदार देख के। और आप मन हा अब कतका एंजॉय करो आपके फिल्म आज गुइयां के, काफी दिन से इंतजार कर रही दर्शक हा, और आज हाल ही में शुभारंभ भी हो गया। मैं सिर्फ जम्मो दर्शक मन से अपील करना चाहत हूँ कि आज से हमर पिक्चर सभी जगह में लगे हे, सभी सिनेमा घर में लगे हे, तो आप मन से निवेदन है कि आप मन अपन पास के, नजदीक के, दूर के हर सिनेमा घर में जाओ, अपन पिक्चर ला देखो और अपन मया दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लगी? सानी मैम, कैसे लगिस मूवी, बताओ आप मन, कैसे लगिस? कैसे लगी, सतना पहले बताते जो। अरे, हमरो चैनल में बता दे दादा, हमरो चैनल में बता दे। ये पिछवा के नहीं है। अरे, नहीं, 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 पिछवा नहीं है, हम अगुवा गए हैं। हाँ, बतावा, कैसे लगिस? माहौल छा गए। लाइव आप बता दे, मोबाइल ला बंद कर दे, चंदन मास्टर जहाँ देखी ना, वो तुरंत यहाँ से लुक तक कर ली, मेन पार्ट निकलना शूटिंग में मोला। अच्छा, दूसरे पार्ट में मजा। नहीं, नहीं, कैमरा में अब कैद हो गया, बताए से पड़ी आप लोगों का। हाँ। बहुत ऐसे पिक्चर है, और जनता जनार्दन ला मैं यही बोलूँ कि छत्तीसगढ़ी पिक्चर और छत्तीसगढ़ी आदमी वाला बिल्कुल आप मन सपोर्ट करो, और इसने सपोर्ट करो तो छत्तीसगढ़ आगे जाही, और इसने मैं जय जोहार। सब सेलिब्रिटी मन पल टू पल 100 सेकंड में ताबड़तोड़, ताबड़तोड़। सबके साथ साउंड म्यूजिक सब जबरदस्त है। आप बताइए सर, फिल्म के बारे में कैसा लगा आपको? पिक्चर है, अच्छा लगा पिक्चर, ताबड़तोड़ है और साउंड एक्शन जबरदस्त। गाना सॉन्ग एक्शन ताबड़तोड़ है और म्यूजिक भी जबरदस्त है। और कहानी कैसा टाइप का था? एकदम सस्पेंस मूवी है, पिक्चर देखने के बाद पता चलेगा सस्पेंस क्या है। अच्छा। मैं आप लोगों को दिखा दूंगा, तो देखें। कहानी किसके ऊपर आधारित? हिट, बम्पर हिट। क्या बोलता है अमलेश भैया? जिंदाबाद, मेरा पक्का जिंदाबाद। पूरा परिवार देखे बर जरूर आओ हमर भाई पिक्चर ला, और ताबड़तोड़ सुपर डुपर हिट पिक्चर। एक बार और बोल सकता है अमलेश भैया? भीड़ भैया बहुत काफी हवय। सब झन ह सेलिब्रिटी मन मिलत हवय, लुत्फ उठावत हवय। अब समझ नहीं आवत हे कि का कुछ करे जाए, कहे जाए, ऐसे भी है। एकदम मस्त। आप कैसे हो? मैं कुछ तो बोलो। काफी दिन बाद गुइयां के इंतजार के खत्म होइस सर, अब भव्य शुभारंभ हो गया, तो का कुछ बोलहू हमर फिल्म गुइयां के बारे में? गुइयां ला देखना जरूरी है, तब पता चली कैसे कहानी है। एकदम मजेदार कहानी है, जतका झन देखे है ते मन बहुत तारीफ करत है। तो आप मन जरूर आओ नजदीकी सिनेमा घर में और गुइयां ल देखो। एक घांव अमलेश नागेश नया रोल में है, आप मन ला देखे बर मिलही। एमा एक्शन, रोमांस, प्यार, परिवार, सब कुछ मिलही, तो आप मन जरूर देखो। साथ ही साथ एक अउ बात एमा उभर के आवत सर, जेन गांव में सिलसिलेवार से चलत रहिस हवय कि गांव के प्रथा, गांव के प्रथा, लेकिन वो रूढ़िवादी जो परंपरा रहिस हे, ओला उजागर करे के, दशा अउ दिशा सुधारे के जोन बात ये फिल्म करत हे, कहाँ तक सार्थक है? आज के युवा मन मोला लगथे कि फिल्म देखे के बाद लोगन मन ला अपन बछर के, मतलब 100 बछर के गलती ला सुरता करही और अपन जेन अच्छे बुजुर्ग हमर पुरखा मन हे, ते मन के आशीर्वाद लेके अब एक नवा बिहान होत हे और नवा कहानी चालू होए हे ये फिल्म गुइयां से। तो मोला लगथे कि जनता जनार्दन एला देख के कुछ अच्छा चीज सीखही, अइसे मोला लगत हे। जय जोहार। कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़ युवा मन के भी हवय, तो युवा मन ला भी नशाखोरी से युवा मन ला सुधारे नहीं जा सके जब तक कि वो मन अपन मन से नहीं सुधरही। वो मन ला ऐसे चीज देखना चाहिए, रामायण पढ़ना चाहिए। मैं कहत हों रामायण और ग्रंथ ला पढ़ के सनातन धर्म की तरफ जाना चाहिए, तब जाके हमर देश में सुधार होही। जय जोहार। कहीं ना कहीं शुरुआत गुइयां से कर सकते हैं। कर सकते हो, बिल्कुल। आप मन आके देखो और मया दुलार दो गुइयां ला। जय जोहार। कैसे लगा पिक्चर अमलेश नागेश का? पिक्चर देख के नहीं निकला हूँ, अभी जा रहा हूँ। अच्छा, जा रहे हो? ये नागेश के लिए वार्षिक परीक्षा है। अच्छा। वो तो सतीश जैन है, जिसके कंधे पे हाथ रख दे, वही सोना हो जाता है। सोना हो जाता है। ये उसकी वार्षिक परीक्षा है नागेश, और इतना माहौल और नयापन, मजा आ गया। मजा आ गया। आसार तो लग रहा है कि ताजमहल बनेगा। अभी सिनेमा देखने के बाद रिजल्ट आएगा। बहुत बहुत thank you sir. Cinema देखने के बाद रिजल्ट आएगा। ये 8 दिसंबर के नज़ारा हे, जोन प्रभात टाकीज में भव्य शुभारंभ के साथ गुइयां के प्रदर्शन होइस हवय। साथ में साउथ स्टाइल में अतेक बड़ कटआउट लगाए हे अमलेश नागेश भैया के, जेन आज सुपरस्टार अमलेश नागेश के जैसे कॉमेडी के अंदाज में स्टार्ट करिस हवय, ले शुरू होगे कहानी में, कहानी शुरू होइस हे, अउ वो कहानी आज गुइयां तक सफर करत आगे। अउ देखे सकत हो कि लोगन मन के प्रेम, अमलेश भैया कैसे लोगन के बीच घिरे हुए हे, ऑडियंस मन ओला छोड़े के नामे नहीं लेवत हे। एला कहिथे स्टारडम। ये छत्तीसगढ़ के कहीं ना कहीं ऐतिहासिक फिल्म साबित होवत हे। ले शुरू होगे, मया कहानी से शुरू हो रहिस हे, एकर सफर आज गुइयां में आ गे हे। तो आज 8 दिसंबर के एकर भव्य शुभारंभ होइस हवय, अउ लोगन के, ऑडियंस के अगर बात करे जाए तो पैर रखे के भी जगह नहीं। देखे सकत हो कतका भीड़ हे। जोन गुइयां के गीत जोन चलत रहिस हवय कान के बाली में, वही बाली के ही कमाल हे, जोन यूट्यूब में लंबे अरसे से चलत रहिस हवय, वो आज भव्यता के साथ आज शुभारंभ हो गए हे प्रभात टाकीज में। तो मैं अपन दर्शक दीर्घा से यही अनुनय विनय करहूँ कि एक बार जरूर फिल्म ला मया दुलार दो और देखो गुइयां। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। हम तो पहुँचे नहीं सकत वहाँ तक। बात करथन, हमर जोहरी सर हमर पहुँच गए हवय, सतीश जैन सर ह, जोन ह फिल्म ले शुरू होगे मया कहानी में तरासी। स्वागत हे सर, कैसे लगत सर हमर स्टारडम? भीड़ देख, भीड़ देख, अभी तक पिक्चर देखे नहीं, अभी पिक्चर देखे जा रहा हूँ मैं, मोला झन रोको, पिक्चर शुरू हो गए। जी। है ना? अभी तक के गाना आए सर, गाना भी देखे हो, ट्रेलर भी देखे हो, कैसे लगी सर? बहुत जोरदार, बहुत जोरदार है, बहुत ज्यादा भीड़ भाड़ देख के तो एकदम उत्साह, एकदम जोश बढ़ गए पूरा टीम के मन। दिल गदगदा गए हे। बिल्कुल गदगदा गए। अउ एक बात अउ सर, ऐसे बड़े कटआउट पहली बार देखे ल मिला, तो ओकर बारे में का बोलहू? 30 फीट के। ओहो। जी सर, ठीक है सर, धन्यवाद।